करियर सां हूंदो, आवाज़ हूंदो ऐं जनरली एग्रीकल्चर प्रोडक्शन जे तौर सां अॼु तव्हां सां इलाइक़े में जेके कणिक बची विया आहिनि ऐं हार्वेस्टिंग लाबा जे लाइ तयारु आहिनि उहे शेयर कंदासीं। जेके असांजे हीअ कणिक आहे जेका पहिरीं तव्हां सां जेके वीडियो शेयर कयूं आहिनि उन्हनि में हिन में कणिक तव्हां ॾिठी हूंदी जेका साई आहे, जेका हाणे ॾिसो तव्हां उहा गोल्डन ऐं सुनहरी कलर जी थी वई आहे, जेका पची रास थी वई आहे। हाणे हिन जो लाबारो हार्वेस्टिंग कई वेंदी ऐं जंहिंखां पोइ हीअ मार्केट में मोकिली वेंदी या जिन खे पंहिंजी ग़िज़ा तौरु इस्तेमालु लाइ। जेके दोस्त असां हिन चैनल ते नवां आहिनि उहे हिन वीडियो खे लाइक कनि ऐं सब्सक्राइब कनि। नई वीडियो जी नोटिफिकेशन लाइ बेल बटन खे लाज़मी प्रेस कनि त जीअं असांजी नई वीडियो अचे तव्हां ताईं पहुची सघे। महिरबानी, अल्लाह हाफ़िज़।